और नियम के अनुसार अगर धान नहीं उठा तो उसके लिए विधानसभा म धान खरीदी ल लेके आजो सदन रहिस गरम। धान उपार्जन केंद्र के धान उठाव ल लेके विधायक शिवरतन शर्मा के सवाल के जवाब म खाद्य मंत्री के मौजूदगी म स्कूल शिक्षा मंत्री कति ले जवाब देहे सेती कुछ देर सदन रहिस गरम। 2 लाख घंटा जारी बोल दिए, बधाई दिया मैंने, अच्छी बात है। उसने सेटअप किया है। पूर्व मुख्यमंत्री रमन सिंह ह सदन म उठाइस स्वामी आत्मानंद अंग्रेजी स्कूल के मुद्दा। शिक्षा मंत्री ऊपर आरोप लगात रमन सिंह कहिस कि 2 बछर बीत जाए के बाद भी शिक्षा मंत्री ला एकर सेटअप के नइ हे कोनो प्रकार के जानकारी। हाँ, उनको, क्योंकि अंग्रेजी माध्यम से अगर स्कूल खोला जा रहा है। प्रकाशित किया गया है, अधिसूचित किया गया है। विधानसभा सत्र म अरपा भैंसाझार प्रोजेक्ट म गड़बड़ी के गूंज, राजस्व मंत्री कहिस जांच बर बना दे गए टीम। विपक्ष के सवाल ऊपर स्पीकर के टिप्पणी, राजस्व मंत्री बड़े-बड़े अधिकारी ला टांगे म हे सक्षम। एसडीएम है, उसमें वो एसडीएम नहीं है, आपने जो कहा। उनकी नजरिया थी। मस्तूरी इलाका के जर्जर, बदहाल अउ खस्ताहाल आदिवासी छात्रावास के मामला सदन म उठिस। कृष्णमूर्ति बांधी ह शिक्षा मंत्री से इलाका के आदिवासी छात्रावास के स्थिति के जानकारी मांगिस। माननीय अध्यक्ष महोदय, माननीय कृष्णमूर्ति बांधी जी ने प्रश्न किया था। सांसद गोमती राय ह केंद्रीय मंत्री नितिन गडकरी से करिस मुलाकात। मुलाकात कर पत्थलगांव अउ रायगढ़ इलाका के बदहाल सड़क से कराइस रूबरू। केंद्रीय मंत्री कति ले जल्द से जल्द सड़क ला सुधार देहे के देहे गइस आश्वासन। एक कति जिहां कोरोना वैक्सीनेशन के दिखत हे कमी, त दूसर कोति स्वास्थ्य अमला दिखत हे लापरवाह। बिलासपुर जिला के तखतपुर वैक्सीनेशन सेंटर ला छोड़ दिए गए हे लवारिस। पूरा सेंटर म नइ रहिस एक भी कर्मी। खाली सेंटर के वीडियो होवत हे वायरल। अंतागढ़ म मोहल्ला क्लास स्कूल लइका बर बनिस जानलेवा। मोहल्ला क्लास म स्कूली लइका ला जहरीला सांप ह डस दिहिस। स्कूली लइका ह इलाज के पहिली ही तोड़ दिहिस दम। प्रदेश म लॉकडाउन हटाए जाए के बाद अब 16 महीना बाद राजधानी के मल्टीप्लेक्स थिएटर म खुलही ताला। कोविड प्रोटोकॉल के संग दर्शक मन के कुल क्षमता के सिर्फ 50% लोगन ल ही देहे जाही एंट्री। अउ स्कूल खोले जाए के ऊपर राज्य सरकार के फैसला बलौदाबाजार कलेक्टर के आदेश के आगू पड़िस छोटे। आत्मानंद इंग्लिश मीडियम स्कूल के प्रिंसिपल के मुताबिक एला डीईओ अउ कलेक्टर के आदेशानुसार 26 जुलाई ले खोल के ही लइका मन के पढ़ाई करा देहे गए हे शुरू। बता दिन कि राज्य सरकार स्कूल खोले बर 2 अगस्त के तारीख करे हे निर्धारित।